आओ ये देखो दरियाए सिंध, रेत ही रेत उड़ रही है हैदराबाद में। क्या ये सिंध, क्या ये हैदराबाद, क्या ये ठट्टा और सिखावल पाकिस्तान नहीं है? तुम पाकिस्तान को कमजोर करना चाहते हो, हम तुम्हें पाकिस्तान कमजोर करने नहीं देंगे। दरियाए सिंध पर डाका डालने की इजाजत नहीं देंगे। सुधर जाओ, सुधर जाओ, सुधर जाओ। अपने फैसले को वापस लो, वरना इंशाअल्लाह जमीयत के ये जियाले तुम्हें माँ के छट्टी का दूध भी याद करा देंगे। कहते हैं, चवनि था बाबा साईं, चोलिस्तान जे कैनालनि में सैलाब जो पाणी मोकिलींदासीं। अबा, सैलाब कॾहिं आयो हो? सैलाब कॾहिं आयो हो? 10, हे कहिड़ो साल आहे? 15 सालनि खां सैलाब आयो ई कोन्हे। पहिरियों जो सैलाब आहे जो तव्हां कैनाल आबाद कंदव। कूड़ा कूड़े जा पुटव, कूड़ा कूड़े जा पुटव। पंहिंजा दरियाह तव्हां हिंदुस्तान खे विकिणे हाणे सिंध जे दरियाह ते कब्ज़ो करण था चाहियो। न करण ॾींदासीं तव्हांखे कब्ज़ो। वरी चवनि था बारिश जो पाणी। अबा, घणनि सालनि खां बारिश न पई आहे। 3 साल थिया आहिनि, बारिश कोन्हे। 3 साल थिया आहिनि। ॾाढो तव्हां दरियाए सिंध ते चोरी करण था चाहियो, तव्हांखे चोरी करण न ॾींदासीं। सिंध जे तारीख़ में मां कॾहिं सिंध खे ईअं बिखरियल नाहे ॾिठो। सिंध जे नौजवाननि, पोड़नि, अमड़नि, भेनरि, न्याणियुनि खे बिखरियल नाहे ॾिठो। हिननि खे मज़ीद न छेड़ियो, न छेड़ियो, न छेड़ियो, न त इंशाअल्लाह तव्हां सां हिसाब बराबरि कंदासीं। ऐं मुंहिंजो भाउ जनाब बिलावल भुट्टो ज़रदारी साहब चए थो, पाकिस्तान खपे जो जलसो कंदासीं हैदराबाद में। बिलावल साहब, पाकिस्तान जो केरु मुखालिफ आहे? पाकिस्तान जो त मां हामी आहियां, जमात इस्लामी हामी आहे, जीडीए हामी आहे, पीटीआई हामी आहे। सिंध जूं क़ौम परस्त 99% जमातूं पाकिस्तान जी मुखालिफ न आहिनि, पंहिंजे हक़नि जो मुतालबो थी कनि। हिते हैदराबाद में पाकिस्तान खपे जो नारो न खपे, हिते दरियाह ते नवां कैनाल न खपनि जो नारो खपे। तोखे जेकॾहिं पाकिस्तान खपे जो जलसो करिणो आहे त कलात में, मस्तूंग में, फाटा में, वाना में, वज़ीरिस्तान में कर। हिते जलसो थींदो त कैनाल न खपनि, सिंधु बचाए, सिंधु बचाए, सिंधु बचाए, सिंधु बचाए। पाकिस्तान जे लाइ त मुंहिंजनि वॾड़नि क़ुर्बानियूं ॾिनियूं। पाकिस्तान जो आईन त मुंहिंजे क़ाइद मुफ्ती महमूद ॾिनो। पाकिस्तान सां गॾु बीहण जे जुर्म में, आईन ऐं जमहूरियत सां गॾु बीहण जे जुर्म में, मौलवीअ जे हथ मां बंदूक खसे करे वोट जे पर्ची ॾियण जे जुर्म में मुंहिंजे क़ाइद ते टे ख़ुदकुश धमाका थिया। अकरम खान दुरानीअ ते धमाको, मौलाना अब्दुल गफ़ूर हैदरी ते धमाको, हाफ़िज़ हमदुल्लाह ते धमाको, डॉक्टर खालिद महमूद सुमरे जो जनाज़ो, मुफ्ती निज़ामुद्दीन शामज़ई जो जनाज़ो, मुफ्ती जमील जो जनाज़ो। कहिड़नि कहिड़नि शहीदनि जा तव्हांखे नाला ॻणायां। पाकिस्तान असां बचाईंदासीं, लेकिन दरियाह ते धाड़े सां तव्हां पाकिस्तान टोड़ण था चाहियो। तव्हां पंजाब जे नाले ते नओं मुल्क ॾियण था चाहियो। तव्हांखे मुल्क सां ऐं सिंध सां ऐं ख़ैबर पख़्तूनख़्वा ऐं बलोचिस्तान सां खिलवाड़ करण न ॾींदासीं। मौलाना जे क़यादत में तव्हांजो ताक़ुब कंदासीं, तव्हांजो पीछो कंदासीं। पंहिंजा फ़ैसिला वापसि वठो। जेकॾहिं तव्हां फ़ैसिला वापसि न वरिता त पोइ अॻिलो असांजो वॾो धरणो सिंध पंजाब बॉर्डर ते हूंदो। पंजाब मां कंहिंखे सिंध में ऐं सिंध मां कंहिंखे पंजाब में दाख़िल थियण न ॾींदासीं। राणा सनाउल्ला साहब अॼु बबकी हई आहे। राणा सनाउल्ला।